شاهد من أهلها मुझे खानदान का ही बच्चा जे मेरी गवाही पाकीज़गी दी इंतहाई ते बोलिया बेटा बोलिया जो अल्लाह दी कसम होता आज तक कोई बोल नहीं सकिया ना बोलने वाला बच्चा है भी फसाहत ते बलागत नाल बोले व शहीद शाहिदुम मिन अहलिहा इन काना कमीसुहु कुद्द मिन कुबुल फसदक़त व हुवा मिनल काज़िबीन व इन काना कमीसुहु कुद्द من دبر فكذبت وهو من الصادقين فلما رأى قميصه قد من دبر قال إنه من كيدكن إن كيدكن عظيم يوسف أعرض عن هذا واستغفري